आ हई कौन चीज है कि अपने से दीवार में रगड़ रगड़ के पानी पानी हो खतारू हई अकेले बिस्तरवा पर लेट के अंगुरिया के काहे लीप लीप करत रह। ओ बेबी चूस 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 गर्मी का मौसम आया। तो भाई लोग आज हम फिर से लेके आ गए बानी बहुत ही ज़्यादा धाकर रोस्ट वीडियो। तो अपने लोगन ये वीडियो में शुरू से लेकर के अंत तक बन रही आ वीडियो के मजा लेत रही। ये मैडम जी ऐसे अपना सामान के मत दिखावा ना तो नया नया लड़का सनू देख के पागल हो जाई। आजा समाज रानी कोरा में हंस के कोरा में हंस के ए प्रमोद भैया वो मैडम तो कोरा में बरला ही बारी। बाकी हमरा इस समझ में ना आवता कि स्वर्ग जैसन आनंद लेके छटकत काहे बारी। लागल बयागे बूता द बरस के। अच्छा प्रमोद भाई तो तोहरा आग लागल बा आ मैडम के का कहता रह कि बुता द बरस के। ए प्रमोद भाई उ मैडमवा बादल ह का कि बरस जाई। ए प्रमोद भाई ये जवानी के आग बा जवानी से बुताई आ हई मैडमवा के ढोरी का नीचे दाब के एकरो के आग बबूला करत रह। मैडम जी तोहर देहिया रगड़ के पानी पानी क देले बार तब तो तू प्रमोद भैया के खरे लील जाइबू। अच्छा मैडम जी तो तू लइका बारू आ हई कौन चीज है कि अपने से दीवार में रगड़ रगड़ के पानी पानी हो खतारू आ कहतारू कि लइका बानी। लइका ना मैडम जी तू तो 4 गो लइका के माई बारू आ हई प्रमोद भैया के तू तो खरे हाथ लील जाइबू आ का कहतारू कि लइका बानी। ए प्रमोद भैया थोड़ा बचिए के हो ढेर ज़्यादा गर्मी बानू हम मैडमवा का सामान का के जैसे मुँह लेके गल बारनू वो मैडमवा कहीं मूत दी तो तोहर मुँहवा नमकीन हो जाई। दही जवानी के हो जाई खाना। बाहरे प्रमोद भाई जवानी के माठा तो ठीक बा हई अकेले बिस्तरवा पर लेट के अंगुरिया के काहे लीप लीप करत रह। मैडमवा नइखे सटे देत का। समझ रहे हो आप समझ रहे हो। बाहरे मैडम जी तू प्रमोद भैया के कहतारू कि दूरे रह माठा ना महाई आ कैसे उनकर सामानवा का सामने खड़ा होके माठा महे के इशारा करतारू। तोहरा तो महावावे के मन बा माठा आ झूठो के नाखरा कइले बारू कि दूरे रह। जंघवा पर तिल बा ढोढ़िया में बिल बा। समझ रहे हो आप समझ रहे हो। तो रुको जरा सबर करो। ढोढ़िया में बिल बा। ए मैडम जी का कहलू ह एक बार औरी कहबू। जंघवा पर तिल बा ढोढ़िया में बिल बा। जांघवा पर तिल बा आ ढोढ़िया में बिल बा। सरवा ऐसन के गाना सुन के नु हमर झाट लाल हो जाले। ऐसन ऐसन गाना लिखे वाला लॉर्चट राइटर कहाँ से आ गइल बा सरवा। आ ई मैडम जी खुद के कहतारी कि जांघवा पर तिल बा आ ढोढ़िया में बिल बा। ए मैडम जी तोहरा जांघवा में तिल बा त काहे ला बतावतारू आ तोहरा ढोढ़िया में बिल बा त का लौंड घुसवैबू। चिखब त चिखला न माल हमर सिलबा। चिखब तो चिखल ना माल हमर सिलबा। बाहरे मैडम जी तो भाई लोग तोहनी के देख के बतावा कि मैडम जी कौना एंगल से लागत तारी कि ये मैडम जी के माल सिलबा। जा मैडम जी तोहर सिल माल नइखे चिखे के हो भैयावे के तू अपन सिल माल चिखावा। तो भाई लोग हम उम्मीद करतानी कि अपने लोगन के ई वीडियो अच्छा लागल होई। अपने लोगन के ई वीडियो अच्छा लागल होई नु तो चैनल के सब्सक्राइब आ वीडियो के लाइक जरूर कर दी। कैसा लगा मेरा मजाक।